पूरा देश म अक्षय तृतीया के पर्व ला धूमधाम ले मनाए जाथे, लेकिन का आप मन ला पता हवे कि छत्तीसगढ़ म ये दिन के का महत्व हे अउ एला कइसे मनाए जाथे? त चलो, मैं हा आप मन ला बताथों ये दिन के बारे म। छत्तीसगढ़ म अक्षय तृतीया ला अक्ती तिहार के नाव ले जाने जाथे। अक्ती तिहार ह छत्तीसगढ़ के लोक परब आय। ए दिन कई नेग जोग करे जाथे, फेर एमा सबले खास परंपरा आय पुतरा पुतरी बिहाव। इही ला अक्ती के असली पहिचान माने जाथे। गांव गंवई म ए दिन लइका मन अउ गांव के लोगन मन मिलके माटी के पुतरा पुतरी के धूमधाम ले बिहाव करथे। बिहाव के पहिली नेवता पाती बांटे जाथे, जइसने असली के बिहाव म होथे। फेर एखर बाद छत्तीसगढ़ी नेंग जोग के संग तेल हरदी चढ़थे अउ एखर बाद पूरा रसम ला पूरा करे जाथे। ए बिहाव ला देख के अइसने लगथे जइसे गांव म सिरतोन के बिहाव होवत हे। ए सिरिफ बिहाव नहीं, बल्कि छत्तीसगढ़ के लोक संस्कार आय, जेमे लइका मन ह रीति रिवाज अउ लोक संस्कृति ले जुड़थे। आप मन के डहार अक्ती तिहार ला कइसे मनाए जाथे, हमन ला कमेंट करके जरूर बताहू। संगे संग छत्तीसगढ़ के खबर बर वयम सीजी ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू।